सब छुए चरण हो। हल्का में तारू हवा में कमर में खोसी के राखे लगन हो। दुआ सलाम सब छुए चरण हो। बोलो ये बाबू तहरा और कोनो काम बा। गैंगस्टर में हमार नाम बदनाम बा। हमके पकड़े ले 10 लाख इनाम बा। मधेपुरा में हमर नाम बदनाम बा। हमके पकड़े ले माथे इनाम बा। वैसे मत बोला। फोटो रोजे खबर में वांटेड के पर्चा सटल बावे अब बाजार में। आज पता चलल बा का तोरा जिला के हई सबसे बड़ बाहुबली। अच्छा हमरा लगे न चलती पावे केहू के चली। तोहरा ऊपर लागल कौनो इल्जाम बा। गैंगस्टर में हमार नाम बदनाम बा। हमके पकड़े ले 10 लाख इनाम बा। कोसी में हमार नाम बदनाम बा। हमके पकड़े ले माथे इनाम बा। हमार का होई? हमके पकड़े ले माथे इनाम बा। छोड़ी दिन कोइल दुई नंबर के काम के ना छुटिए बाबू। आज ले न केहू पूछऊ बिगड़ले हमार हो। ठोकेला सलामी सोझा पुलिस थानेदार हो। तो बोलो गैंगस्टर में हमार नाम बदनाम बा। हमके पकड़े ले 10 लाख इनाम बा। यूपी बिहार में नाम बदनाम बा। हमके पकड़े ले माथे इनाम बा। भूल जाए जान।